हम यह धुन के भाव बा हम आवत रानी हो रोहित पाठक एगो गीतकार बानी हमार परम मित्र कहनी कि देखो हमरा अरुण चाचा जी के दरबार में जाए के बा एगो हमरो मन करता हूं हम एगो गाना गावे के त गाना के भाव लिखनी अपना चाचा जी के सम्मान में कि सुन जनता के जान हवे सुन जनता के जान हवे ना कहा जाला कि एक पीस एगो अलग इंसान हवे एक पीस दूसरा ना एक पीस अलग इंसान हवे अरे कि हमार अरुण चाचा कि हमार अरुण चाचा आ गरीबवन खती कि हमार अरुण चाचा आ गरीबवन खती सचहु में भगवान होवे जनता के दिल पर ई तो करेले राज हो देला दुलार इनके हर एक समाज हो हर एक समाज सब समाज के आशीर्वाद प्यार मिलल हमरा चाचा के ऐसे कहतनी कि जनता के दिल पर ई तो करेले राज हो इनका पर मिलेला सबके समाज हो पूरा बिहार इनके जाने लगा
लालू चाचा के हवे सबका से खास हो इनका पौन का बगैर विश्वास हो इनका पौन का इनका पौन का लालू चाचा के इनका हवे हो खास हो इनका पौन का बगैर विश्वास इनका पौन वैसे कलाकार के मौका मिला सबसे बढ़न बात सब समाज में ऐसा माहौल जुटेला बहुत जनता जुटेला लेकिन केहू मैनेज ना कर पावेला ई दरबार में आके ही लागल कि ना भाई कलाकार के महत्व का हो तो एक खाली चाचा के बहुत बहुत धन्यवाद दे चाहब ऐसे कहल जाई कि हमारे अरुण चाचा गरीब बवन खाती